लगे। जय चाला आयो। जय चाला आयो। तो इन्ना एम कुजू पद्दा की धरती नू जो लोहरदगा झारखंड नू पड़री, इन्ना एम धर्मेस सरना एड़पा शाखा नंबर 33 इजता लगदम। ई परदेसिया आयो रई, इदी गही हिम्मत और शक्ति और इदी गही जो धर्म के प्रति, स्वयं के धर्म के प्रति, प्राकृतिक धर्म के प्रति आस्था और विश्वास दिम मंजा कि इन्ना इजआ लगी रई, इसन शक्ति पीठ इजआ लगी रई, धर्मेसिन सरना एड़पा गही शाखा नंबर 33 गही 21 ठो शक्ति झंडा इजआ लगी। ओन्टा धर्मेस गही नामे तर कोहा, अदि बाद में जो 20 ठो इजी, आदि को नम्है अड्डा अड्डा ओन्टा ता शक्ति जो रई, आ शक्ति गही नामे तर झंडा इजी। ता हुरमी शक्ति बरई सैली से जितना भी बरनर, होरमर गही रोग रई, दुख रई, तकलीफ रई, पीड़ा रई, समस्या रई, उलझन रई, लड़ाई रई, झगड़ा रई, हुरमी समाप्त मनी काली और भीतरी जिया नू स्वयं के धर्म के प्रति आस्था विश्वास कुरी काली और सत्य गही रास्ता नू एका गे प्राकृतिक स्वभाव नू रअर की मनी। तो नीन तेंगा निंगा गे कसे कसे लग्गिया ते कि ना ई खुनन कदम उठबाचकी? इया तो होरमारिन आयो बाबारिन जय धर्म। जय धर्म। एंगा गे तो चाला आयो शुरू तिम एंगा गे जानकारी चिच्चा, जानकारी चिच्चा कि ए बेटी, नीन ई नम्है धरती नू, कुज्जी धरती नू नीन इज'अय बेटी, कि रोगे दुखे बहुत मना लगी बेटी, से निंगन इसन दुख तकलीफन हुरमिन ताड़कूटी नना गे, निंगन इसन खुटा इजता लगेन बेटी, बआ कि बाचा, होले एन एन्देर गे एंगन खुटा उजतादिन, पद्दा खोप्पा नू इन्ना रअनय, इन्ना आयो बाबा रअनय, भाई भौजाई रअनय, ते एंगन एन्देर गे इजता लगदिन पद्दा तू इन्ना बेटी ख़द्द हकेन, बआ कि बादन होले बई के बेटी, निंगा गे एन चिआ लगेन, तो नीन एन्देर गे मा झुकदिन बेटी नीन झोक'अय, बअर की एंगा गे इन्ना चिच्चा के बेटी उपास ननय, मगर एन उपास मल झोक'अर की इन्ना बअदिन कि मल झोक'ओन एन मल ननोन बअर की, अन्नु एंग्है जिया नू दुख तकलीफ चिआ हेलरा, कि एंगा गे दुख चिआ हेलरा ख़ने ए आयो, एन्देर गे नीन दुख चिआ लगदिन एंगा गे, तो बेटी एंग्है कत्थन नीन मल मेनदिन, से ले निंगा गे एन दुख चिआ लगेन, एंगन नीन सेवा ननय बेटी, ओन लोटा अम्म चिओय होले बेटी, निंग्है रोगे दुखे भोंगो कालो बेटी, बआ कि बाचा, होले एन बअदन के ए आयो निंगन एन मल ननोन एन सेवा, मल ननोन एन, एन ई पद्दा नू एकाने ननोन एन, बअर की भाई भौजाइन नीन नना गे चिअय, एन मल ननोन, होले मला बेटी एन निंगा गे चिआ लगेन, होले एन एन्देर गे दूसरारिन चिओन बेटी, एन निंगा गे चिओन, खुटा इजतओन बेटी, तसे ओन्टा ओन्टा बरओन बेटी होरमय गुइया, दूरा दूरा कालोन एन, सेवा ननय बेटी ओन लोटा अम्म चिअय, बआ कि बाचा होले, एन ओन लोटा अम्म चिच्चकन होले इन्ना, एंग्है रोगे दुखे हुरमी भोंगा केरा, भोंगा केरा, होले इन्ना, एंगा गे बहुत दुख चिच्चा, बहुत उल्ते दुख चिआ लिया, होले एंगा गे जानकारी चिआ लिया, बेटी नीन एन्देर गे एंगा गे अम्म मल चिअदिन, मल चिओय तो निंगा गे एन दुखी चिओन, बअर की बआ की, हुरमी उल्ला एन दुख ती रहचकन, परेशान बहुत उल्ला रहचकन, ई चाला आयो ही डहरे नू एन बरचकन अक्कुन, होले एंग्है जिया काया अक्कुन दव कुना रई, एन आयो बाबारिन तो अक्कुन इवंदम बओन एवंदम कत्था बहुत कत्था रई एंगा गे बआ गे। एंग्है ई कुज्जी पद्दा दिम हके। हाँ। तो इन्ना इसन एड़पा पूजा मना लगी, बहुत दव पूजा मना लगी। ई पूजा नू नम्है जेते भी रोग दुख हुरमी दूर मनो, जिया कया हुरमी निराकार मनो। बग्गे तो एन मा बओन, इतने बात। शक्तिशाली, धरती लेखा सहनशीलता अकामके और इन्द्रिम भी एम धरती नू, ख़ेख़ेल नू, काम धंधा नू, उर्मी नू बढ़ोतरी ननके, एम प्रार्थना शुरू नन्नन ती पहले पूरा आशीर्वाद आलदम धरती ती, धरती ती, ख़ेख़ेल ती, ख़ेख़ेल ती। जय धरती आयो। होरमर धरती आयो गोड़ लगा। होरमर इजा दोनों हथन जोड़ा। हे सधर्मेस, एम दोनों ख़ेक्खन दासो उंगली जोड़ा की अक्कुन एम प्रार्थना नना लगदम। प्रार्थना पत्थर के और प्राकृतिक ही स्वभाव नू रआ गे एमा गे शक्ति कमके, शक्ति चिके। जय सधर्मेस। जय सधर्मेस। पूजा नना लगदम। पत्थर के पाड़ के धरती आयो। एम मिली जुली धरती पूजा नना लगदम। धरती ती एमा गे आशीर्वाद चिके। इक्कीस टिपा सिंदरी लेले। ख़ेख़ेल पूजा नना लगदम बाबा। 21 काली पूंप लेले धरती आयो। 21 काली पूंप लेले धरती आयो। पूंप चिआ लगदम। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। एम होरमम चाल चिअर की। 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 धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना लगदम। 21 मुठा तीखिल लेले। 21 मुठा तीखिल लेले। 21 मुठा तीखिल लेले। 21 मुठा तीखिल। 21 मुठा तीखिल लेले। 21 मुठा तीखिल लेले। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एमा गे आशीर्वाद चिके। एम होरमम मिली जुली झंडा गाड़ी नना लगदम। एम होरमम मिली जुली झंडा गाड़ी नना लगदम। शक्तिशाली झंडा इजता लगदम। शक्तिशाली झंडा इजता लगदम। एमा गे शक्ति चिके। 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 जय सरना, जय प्राकृतिक, जय कुजी छोटका टोली। लोटा अम्म लेले पूजा नना लगदम चाला आयो। ए चाला आयो, ए बंगा आयो। एम इन्ना निंग्है नामे नना। पूजा नना लगदम। तीन लोटा अम्म लेले। सात काली पूंप लेले।